पहिली बेटी बहिनी मन ला शादी करके भेजे त माता मन समझाय, त देख बेटी, मरे निकलबे फेर भाग के मत आबे रे। हमर लाज ल राख लेबे बेटी। ये गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर जात हे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताबे बेटी। ये पहिली के माता मन सिखोय, आजो काल के दाई मन सिखोथे, लेकिन आजकाल के थोड़ा फरक पर गे। अच्छा बिदा करही तनकी जुवार कही, देख रे, तोर सास ह कहीं कहीं फोन लगाबे आधा रात, हमन तोर पापा सन आबोन कथे। त बेटी के जीवन ल बनात हस ते बिगाड़त हस, ते कन्यादान कर डारे। अब दुख अउ सुख में त आना जाना पड़हीच गा, लेकिन नान नान बात में ते जाके वहाँ धमकी देबे त बेटी के जीवन बने रही का? कइसे? मया सबो के, लेकिन एको कनी कहू ल झेलन दे, हे नी, सहिथे तेकर बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ खड़ा खोटा बोलथे तोला सिखोथे वो कि कइसे चलना हे। जे दिन तोर फलदान होही, ते दिन तो अपन लइका ला वो ससुर के गोद में बइठार देथे, देथे नी? बइठार दे, पइसा धरही, त पइसा धराए बर बइठारे हे। कइसे? भाई, ओकर गोद में बइठारत हस, त सब जिम्मेदारी ओला दे डारे ते। आज ले तोर बेटी महाराज, हे नी? अब बिदा करथे, तभो कथे, मोर बेटी कहींच नी जाने, रांधे गढ़े कहीं लम्मट बिच्छल खा लूं दादा, लेकिन मोर बेटी ल चला लूं, अइसे केहे हस नी? कइसे? अउ वो कहीं बिगड़त हे, त ओमे दखलंदाजी देस का मतलब हे तोला? हव, जादा बिगड़ही त बात अलग हे गा, लेकिन नान नान बात ला ते मइके में घलोक नी बताय कि तुमन ला कहत। हमन कहीं नी जानन दई केहे सही चुपे झन रह। खाली कई घर दई, हर बात ला दई घर बताबे त थोरे तोर जीवन चलही भई, हर बात ला तोर पति ल बता। त गा, हे नी, सब चीज ला तो वो पूरा करही। ऐंठी नानही, खिनवा नानही, गोड़ बर नानही, हव, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे गोड़ बर, बने बने लुगरा लेबे, तब तोर अब तोर बर, अइसे कहेगी। सब चीज ला तो पूरा करत हे, अउ दूसरा ल बताबे त तोर फदीता होही का? कइसे? त सब बात ला पति ल बता, अउ पति ल बता, ससुर ल बता, उमे दई ददा हे। दुख के बात हे, महिला के बात हे, त तोर सास ल बता, अउ कोनो नी सकत हे, त तोर ननद ल बता। ये बड़ी अच्छी बात कही आप। कइसे? ननद नहीं हे, ते सास ल बता दे। महिला त महिला के बात हे, छोकरा मन नी जान सके, कहत हस तब ऊंचो त हावे महतारी का, तोर दईच ल बताबे त तोर जी जुड़ाही। कइसे? वो सास ल बता न भई, वो खर्चा ल तो वो करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे रे भइया, त सूत्र ल बना के रखबे गृहस्थ जीवन में, तब गृहस्थी में आनंद आही। अब एको कनी फरक पर गे, तहन गड़बड़ हो, दे दनादन, दोय दोय, भका भक शुरू हो। पति मन मारथे तेकर कारण का हो? उहाँ हमर बेइज्जती करत हे, तमाशा करत हस, मोला का नी बताय कहि, ओतकी में गड़बड़ हो। पति अउ पत्नी में प्रेम में गड़बड़ होइस नी, त ये बात हे भई, त जीवन ल चलाना हे ना, त एको कनी झेले घलोक लाग। कइसे? हमन सुखे सुख रबो का नी बने। भगवान राजा बनइया रहिस तेला बनवास मिल गे। आज रात के किहिन काली राजा बनाबो कहि, बिहनिया जा, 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 खेदा जा किहिन। जंगल जा। कइसे? धनुष बाण ल धर अउ जा ददा, भगवान असन के समय ह बदल सकथे, का हमन उसनेच रबो का? कन्हैया ला मथुरा में राजा बने रहिस गद्दी में, 17 घांव आक्रमण करिन, रोज झगरा। भगवान कथे घरे में नी रहंव मैं। रात दिन झगरा में थोरे रबे जी। तेकर ले चल, वहाँ समुद्र के बीच में घर बनइस, कोनो आक्रमण करे ल झन सके कहे। द्वारकापुरी ल वो सुकुरदुम हो जाथो, कथा नी सुने हो का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात हे भई, झंझट ला दूर करव। हाँ, हमन लड़ई म आजकल आतुर रथन नी, ओकरे हमन नवे दाबे हन। वहाँ धान लुए ल गे हे, तेन मच गे, जा। त कइसे करबे ते? अरे कम से कम कमाए ल गे हे, तिहां त बने रहा, त नहीं तो तोरे हमन नवे दाबे, अरे। ते ह जादा झन कर, लू दूं। अभी होए उसने। प्रेम से बोल दुर्गा, गाँव के नाम नी बता, सुने हो तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गृहस्थ जीवन ल अच्छा बनाना हे ना, त झंझट ल मत पालो रे भई, सुमति ल बना के रखो। अउ जेकर घर सुमति रथे, ओकरे घर संपत्ति के निवास होही। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। सुमति ल बना के रखना हे। पार्वती भले पति नी गोठियाथे, लेकिन 10 साल ले पूजा करे लगे शिव जी का। जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चौर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाथे। तब पूजा करत करत दू ठन चीज देखे वो रोज का, एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे। आई, संसार में ला गोंदा फूल के माला नी मिलिस हे, जातिस ते धतूरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। ये एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। शादी करके लाने हे ते नारी सन गोठियात नहीं, अउ घर वाला के तरवा में दूसरा मई लोगन बइठे, ओला देखबे सहिबे, तुमन सहू का? अभी तुमन कथा सुने ला आए हो ठाकुर जी घर, अउ तुम्हर घर के ददा मन दूसरा मई लोगन ला स्कूटी में घुमाही। अभी कइसे सीट ले कर देबे? वो देख डारही नहीं तो ओकर भदो उजार कर दे। मैं बइठार के लेगे कथों तोर जांगर नइ चले। कइसे? कते दुखहिल बइठार के लाने हस। अरे वो तो कका के बेटी ओ, कथा सुनाही, हम का जानन दाई। फट शंका। माता मन के मन में जल्दी शंका होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन में संशय होगे, ये कामा आँखी ल उघारे तेला पूछंव। एक दिन पूछे लगे भोलेनाथ, हे नी, मोर मन में दू ठन संशय हे ओ। का संशय पार्वती? ये जटा म बइठे ते माईलोगन कोन हे? अउ तोर अघवाके बुकिंग रहिस ते हमला कार शादी करके लाने? यहाँ झगरा म तैयार होगे ददा। शिव जी कथे, तोला शंका होथे वो पार्वती, ओमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे। कोन हे ओहा तेला बता। शिव जी कथे, त तिही पूछ ले न भई, तोला शंका हे ते। एकर करेजा म तो आगी बरत रहय, घुसिया गे पार्वती। कस ओ बहिनी, तोला बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन हे ते ह बोल, अइसे किहिस गा। त ओ जटा म बइठे ते कोन हे ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, गंगा तेरी जटा से। ये बात हे सुंदर। पार्वती कहे लगे, कस ओ बहिनी, तोला बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? कोन हरस तेला बता। तब तो कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत रहय, घुसिया गे पार्वती, ये गंगा वो गंगा कथस किहिस। माता मन झगरा होथे तेला फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अउ दाई मन 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे, वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे कहिके। ता दाई मन के पहिली बंदना हे, तो मुद्दा रेंगे कथे। अतका होगे मतलब समझ जाव, ओकर बंदना होगे। अब वो पार का कही ते कान ल बोज अउ भाग, छोकरा नी रहे सकस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा अउ पार्वती में ठंडा हे नी, झगरा मच गे। हाँ, कहे लगे पार्वती, हाँ, ते फोकट के चैलेंज झन कर, हो, हो, किहिस। मैं अइसे गंगा प्रकट कर दूहूँ, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। ये दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, गंगा कथे फोकट के चैलेंज झन कर, हो, हो, किहिस गा, दोनों में झगरा मच गे गा। शिव जी के जम्मो गांजा के नशा उतर गे। शिव जी कथे हटा न पार्वती, कथे तोरे सेती तो हे, ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, हाँ। एक ठन अउ संशय हे महाराज, का? ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे। हाँ, तोला संसार में गोंदा फूल के माला नहीं मिलिस ओ, चाहती ते धतूरा फूल ला पहिर लेते। ये का मुड़ी हे तेला बता। जानना चाहती हे पार्वती, कहे, जानबो कहिके पूछत हन महाराज। त का मुड़ी हे? त सुन किहिस, न तो कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी हे। त पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। 1, 2, 3, 4, गन, ये तोरे मुड़ी के माला हे। पार्वती कथे, त मिहीच मरथंव, मिहीच जनम धरथंव, अउ ते नी मरस, ते का पे दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप। शिव जी कहती तो सत्य कहती है पार्वती, मैं राम नाम अमृत के पान करे हंव, एकर सेती मोर मरना नी हो। तब तो कहे लगे, ते मोला प्रेम नी करस प्रभु, अब प्रेम नी करस त तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महू ला अमर बना देते। शिव जी कथे, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया, बिना मांगे कोई चीज ला कोनो ल थोरे दे देबे गा। अब तो कहत हंव प्रभु, अब तो दया कर दे, अब तो मोला अमर बना दे। तब ये रामचरित मानस ला शंकर जी ह रखे हे पार्वती करा। त ये रामचरित मानस ला हमला देवइया कोन हे वो? हैं? रमेश्वरी हे? पार्वती, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम्हार संगवारी पार्वती इच्छा नहीं करती त शिव जी बोलतिस नहीं, अपन अमर होगे त होगे, हमन ला अमर होय के रद्दा बना दिस। छट्ठी में रामायण, मरनी में रामायण, उद्घाटन में रामायण, बर बिहाव में रामायण, मिंजई कुटई होगे तहन तभो रामायण, 12 महीना कथा चलत हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा। त इही तरे के उपाय कलजुग तरन। पार्वती मैया, ऐ नी इही ल कथा ल सुनी तब अमर होगे, अपन अमर होगे त होगे, हव मन ला करे के उपाय बता दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, त जीव आत्मा के नाम हे नी, सार हे, राम के नाम ल लेबो त तरबो। सबसे बड़ा राम का नाम, राम सकल नाम ते अधिका, अउ होहु नाथ अब खग गन बधिका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सबसे बड़े नाम का चीज हे? राम के नाम। अउ उही लेबो त तरबो। अउ जे नाम ल ली ते अमर होगे। कइसे? शंकर जी अमर होइस नी, जहर ल पीता। चल तो मुसवा दवई घोर के पी, ओकर बबा नी बाँचे वा, मरी गे। लेकिन हलाहल जहर ल पी दिस, ओ बाँच गे ना। हनुमान जी अपन छाती ल चीर दिस, एला अइसे, मोला झन देखा। कइसे कस में चीरे बर आए हँव का? वो हनुमान जी चीरिस ओ, अउ हनुमान जी चीरिस त ओकर करेजा म का दिख गे? राम जानकी के दर्शन होइस नी। कइसे? विभीषण हे, रावण के भाई हे। हाँ, ओला लात में मार के खेद दिस नी, भगवान के शरण में आ गे त वहू अमर हो। विभीषण भी अमर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब त अमर में विभीषण के नाम घलो के देखव, रावण ल जब मारिस भगवान राम, हाँ, तब मरत मरत गिरिस त राम के नाम ल लिस ओ। हाँ, अरे वो तपस्वी ला श्री राम मत कहो, राम कहो कहाय, वहू भगत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता रावण सही कोई ज्ञानी होय नहीं हे ना, ओकर असन कोनो राजा नहीं होय। नागे चल के होय। आजकल उसने राजा मन रेंगथे, धरती डोलथे। तीन प्रतिज्ञा कर रहिस ओ, आगी में धुआं उठन नहीं दे। कतको आगी बार, वातावरण खराब नहीं हो, धुआं उठे ते में गड़बड़ होथे। कहीं ले तारते धुआं नहीं उठे, पहला प्रतिज्ञा। दूसरा, हे नी, ये मृत्यु लोक ले डायरेक्ट स्वर्ग तक सीढ़िया बनवा दूं। डोंगरगढ़ में चघथो तइसने। हाँ, जियत जियत स्वर्ग चघ जा, अउ तोर मन हे त उतर जा। मर के स्वर्ग जाए के जरूरत नहीं, आदमी देख डार। कइसे? अउ सोन में सुगंध डाल दूं कहे। सोन में स्वर्ण हो। अरे खिंडवा पहिरे हे ते, सुकुरदुम हो जाता। काकर ना सोन हे या कहे। ये पहिरे हे ते सोना, वो सोना में सुगंध डाल दूं कहे। ता, अब ये तीनों काम ला नहीं करिस, अउ दूसरा के माईलोगन ला चोरा डारिस। अतकी मर गे वो। अब ये तीनों काम ला कर देतिस ता, कइसे? हाँ, अभी रावण के पूजा होत रहतिस दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जानत रहिस हे मैं राक्षस कुल में जनम धरे, हे नी, मोला मरना हे, अब भगवाने मोला तारही, अइसने शरण में जाहूं त कइसनो गलती करे हूं तभो क्षमा कर दिही, तब मोर पूरा परिवार ला तारना। हाँ, भगवान एको झन ला नहीं मारे, कइसे मोला मुक्ति मिली? ये खरदूषण सम मो बलवंता, जे दिन खरदूषण मरिस ते दिन जान डारिस बा, ये भगवान अवतार ले डारे हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मरिस आखिरी में राम के नाम लेत रहिस ना, हाँ, तो राम जी चल दिस, कहे लग गे, हाँ, रावण, ते मोर से हर चीज में आगे हस, हे नी? हाँ, बल में आगे हस, उमर में बड़े हस, कुल में बड़े हस, परिवार में बड़े हस, कइसे? ऐश्वर्य में बड़े हस, हर चीज में ते मोर से बड़े हस, लेकिन हारे कारण का हे? रावण हाँसे लग गे, प्रभु, हे नी? एके ठन कारण हे हारे के, का? तोर साथ में तोर भाई हे अउ मोर साथ में मोर भाई नहीं रही। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर साथ में मोर भाई मन नहीं रही। हाँ, तुमन कहत हव कुंभकर्ण तो रहिस कहे, जे दिन कुंभकर्ण उठाइस नहीं, ते दिन कहि दिस, भैया, ते तो आदि शक्ति ल हरण करके नान ले, हमर कुल नहीं बाँचय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हृदय से थोरे साथ में रहिस हे रावण साथ, ते गलती करे हस। अब मैं छोटे भाई हूँ, ते आज्ञा देथे, तेल पालन करहूँ, मैं जानत हूँ, मैं विजय नहीं पाहूँ, मरहूँ कहि। ले ठीक हे। विभीषण आइस त वहू ल किहिस, भैया, अच्छा करे ते एकर शरण में आ गे ते, कम से कम हमर कुल में एक झन तो बाँचबे, त ओकरे कुल से हमर नाम चलही, हमन तो मरबो रे, कोनो नहीं बाँचन किहिस। त कुंभकर्ण विभीषण ल लात मार के निकाल दे रहिस, त रावण के भाई मन साथ दी, नहीं दी। त परिवार ले एकजुटता बना के रखव। उही दिन ले कहत रथे, हे नी, घर के बेदी लंका ढाए के। करमे ल उसने बनाबे त तोर घर बर्बाद नहीं होई, का होई? परिवार ल समेट के रखव, हे नी? भाई भाई मन एके रहव। हाँ, देरानी जेठानी में तो होथे गा। टनन टनन, तोरे हमन नवेदा बे हवे। आन घर ले आहे ना, अलग खून के। अउ ते एके दाई कोख ले पैदा ले, तेमे सुमति नहीं हे, त दूसरा में सुमति होई? भाई अउ भाई ला बना के रखना हे। ता भाई अउ भाई में होवथे लड़ाई। जिकर घर झगरा होथे ना, वो मन कहत हे, "हमरे वाला हरे दई कहि।" ता बहू आय तेकर बर, कहाँ हमर घर आके दुखाही। ये जब ले आहे, हमर घर धरता तारे परता परे। या ओकर बहू कहत हे, "खाइच के जुआन खांसथे अजरही। मर जाती ते का हमर जी जुड़ा।" ता सास अउ बहू में लड़ाई होथे नी। भाई अउ भाई हा बन गे हे कसाई, भाई बर भाई हा बन गे हे कसाई। महाभारत होइस नी, भाई के लहू ल भाई पी दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सास अउ बहू में होवथे लड़ाई, जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। एकरे खातिर दुख पावत हे नर अउ नारी। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। ये तो माता के शरण में रहू, भगवान के आराधना करत रहू, तब ये सद्बुद्धि मिलही। अब बेटी बहू शादी हो के आए हो ना, ते मन लक्ष्मी बनो, लक्ष्मी। कइसे? हाँ, आचरण नइ बनाए हे तो लक्ष्मी पूजा के दिन पूजा करबे त नइ आय लक्ष्मी। कई झन लालच में पूजा करत, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नइ आय। तमाशा करबे तही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आचरण ला बना, तुमन तो लक्ष्मी हो गा, अउ कहाँ लक्ष्मी खोजबे? अपन अपन घर के सब लक्ष्मी। ता शादी हो के आथे पहिली त कलश राखे रथे नी। या, कइसे सुकुरदुम हो जाथे। नवा बहू आथे त कलश नइ राखथे वो चावल भरे वाला, ले बेटी ला उंडा दे कही। जीवन में एके घांव शादी हो के आबे ता, अउ वहाँ 17 झन ला बनात रबे त उंडाते थोरे रबे दादा। वो बना के आथे ते नइ उंडाय, वो तो उंडा डरे दूसरा घर। ता, अब जब ले शादी हो के आए हे त तोर हाथ में लक्ष्मी के निवास होना चाहिए। वो सास तो बोले, "जब ले हमर बहू आए हे बहिनी, हमर घर धरता धरत परता परत हे।" अतका नइ किही त कोनो मतलब हे तोर शादी हो के आए से? दई ददा ल छोड़े, भई बंध ल छोड़े, गांव पूरा परिवार ल छोड़ दे, अब एक झन बर ते शादी हो के आए, अउ तोर नाम नइ चली त कोनो मतलब हे बिहाव होए से? नाम ल कमाओ बेटी बहिनी। कइसे? तोर देह पूरे, तोर रांधे पूरे। हाँ, हमर घर बहू आए बहिनी, कहीं रहा, लक्ष्मी बरोबर हे, ओकर हाथ के देह पुरथे, रांधे गढ़े अब्बड़ मिठाथे। अइसे नइ किही त कोनो मतलब हे? कइसे? त कहाँ पाबे लक्ष्मी? कई झन तो चोट्टी। हमर गाँव तो मला नइ कहाँ जाए। हाँ, कई झन सोचत हे, "अई मैं देवारी बर चोराए रहेंव, कइसे जान डारिस के?" घर वाला फुरपेंट ल हेर के टांगी ते 500 गायब। कहाँ गिस रे? मैं कथे, "हमें नइ जानन तो लंदरा फंदरा।" अउ लंदरा फंदरा ल उही करे। भई ते त लक्ष्मी अस गा, तोला 500 बर अपन हाथ ल काबर खराब कर? सबो पइसा ल हेर के राख दे, कहीं कही का? ओकरे बर तो तोला लाने। कइसे? त कर्म ल अच्छा बना के रखन, हाथ अच्छा बन जाए तो लक्ष्मी के निवास हो जाए। चाहे गरीबी हो, चाहे अमीरी हो, जतका भगवान दे हे, ओतकीच में तेह प्राप्त हे, तेह पर्याप्त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, त उसने एक ब्राह्मणी निवास करे हे दुबे परिवार में। हाँ, ब्राह्मण के नाम आत्माराम दुबे अउ माता के नाम हुलसी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करोड़ों के संपत्ति हे, लेकिन बाल बच्चा नइ रहे गा। अउ बाल बच्चा नइ हे त खवैया च नइ रही त धन ह बेकार हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी रोज दूसरा के लोग लइका ल देख के, महाराज, एको झन के कोख में बाल बच्चा आ जतिस, त आत्माराम दुबे बड़ा ज्ञानी, हाँ, कर्मकांडी ब्राह्मण। आत्माराम दुबे कहे लग गे, "हुलसी, ते मोर कर रोबे, अउ मैं तोर कर रोहूं, दुख के निवारण थोरे होही वो।" तब कइसे? चल काशीपुरी जाबो विश्वनाथ के दरबार, उहाँ जल चढ़ाबो, ओकर दया होही, त एको झन आ जाही त चल। तब तो दोनों ब्राह्मण अउ ब्राह्मणी काशीपुरी चले लग गे। त गा चित्रकूट जिला राजापुर गांव ले चले जात। त गा बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। ये बात हे सुंदर। शिव जी के दरबार पहुंचे लग गे काशीपुरी में, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। अब आंख से आंसू बरसत हे, शिवलिंग में टपके लग गे। कइसे? अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले। इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात हे। वो हमर कटवार साफ कर रहिस हो। अउ देखो न भइया, मैं पानी कांजी वाला हूँ जी, ये मन तो वहाँ आगी बारत हे। इतना दिया बरत हे सम्मार के, हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। आज गांव नइ रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटी सो। कम से कम पशु घलोक माथा टेकत हे। कइसे? अउ तुमन पशुपतिनाथ के उपासना। त एके सम्मार होगे दीदी, अउ पांच सम्मार, अउ पशु ह सुधरेच नहीं। का मतलब हे? कइसे? उपास एक झन हो ना, कइसे? त घर भर बर ये कथा होथे, तेहा केवल ठाकुरे परिवार बर हे का? धुन बेलमाने बर हे। ये विश्व बर हे। कथा होथे, करवात हन, बोलत हन, सुनत हन, तेमन तो तरबे करबो, हे नी? वो जीव आत्मा भटकत हे, तहू तर जाही, तक पावा। तब कथा करवाथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पूजा घर में एक झन करत हो ना, तब पूरा परिवार बर ओमे सहयोग प्रदान करो। त कई घर ददा मन बने उपास वाला हे, त दई मन खबड़ी। आज उपास रहो, खान पान लूबो, तमाशा करबो। कइसे? कई घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजर हे। जे दिन उपास रही, ते दिन पी कही। आज करवा चौथ हवय, अउ तोर आरती उतारहूं, जल्दी आबे। हव, जरूर कही। अउ छन्नी मन्नी धर के छत में चघबे, ओतकी जुवार वो भट्ठी में परे रही। त तोर करवा चौथ पूरा होही का कथंव मैं? कइसे? त उपास हे, कम से कम मर्यादा ल बनाव रे भाई। एक झन उपास हे त पूरा परिवार बर। कइसे? चाहे माता मन हो, चाहे पिता मन हो, कम से कम, हाँ, वो दिन तो गलत काम नइ करना। अब हमीच मन भटके हन गा, हिंदूच मन गा। कतको कथा भागवत होथे, कतको गजानन पूजा करत हन, दुर्गा पूजा करत हन। ये साल के दुर्गा में कम उपास हे कथत हे। ओ जय दुर्गा, जय दुर्गा, 9 दिन ले, अउ दसरहा के दिन ते मुर्गा, ते मुर्गा। त वो 9 दिन के ले एके दिन कुढ़ो डारथे अजरहा म। चल अभी हा तो ठंडा हो गे कही। दसरहा के दिन तिही रावण बन गे, त कोनो मतलब हे? तो 9 दिन के देखौटी करे से कइसे? अरे भाई, हाँ, बोला समय नइ बनत हे, तहू नइ त हाथ तो जोड़ ले। कइसे? उपास रहे ना सार्थकता हे कथत हे। वो तो भिखारी मन उसने उपास रथ, हाँ, के महत्व रतिस नी, त गरीब मन खाए नइ हे, कई झन भिखारी मन रेल, हाँ, डब्बा म हमने घुमात रथे, ती मन तो भगवान ला जल्दी पा जाथे।